यामि ओम शं सर्वात्मिकाय नमः सर्व उपचार पूजा समर्पयामि समस्त देवताय सर्वत्र पूजां कल्पयामि आचार्याः सामान्यज्ञदलेन अस्मिन् छायाग्रह देवतासनाय सर्वग्रह देवतासनाय नमः सर्वग्रह देवता कुंभं संस्थाप्य इति पूजयेथे आधारशक्तये नमः अनन्ताधर्मः धर्माधर्मः ज्ञानाधर्मः वैराग्याधर्मः ऐश्वर्याधर्मः रत्नाधर्मः सर्वासनाधर्मः शब्दमुक्तये नमः शब्दाधर्मः ध्यानं ह्याधे अर्धधारमहादेवीं चन्द्रादित्यप्रवर्तनं सिंहार्धसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यः नः प्रजालविद्महे वत्तहस्तादधीमहि तन्नो राहुः प्रचोदयात् छायाग्रह देवताभ्यो नमः सर्वग्रह देवताभ्यो नमः राहुमूर्तये नमः ध्यायामि आवाहयामि व्यावाद्य अर्घ्यं दत्त्वा अस्मिन् ज्ञानाधारस्वरूपस्य केतु भगवान् कुंभं संस्थाप्य इति पूजयेथे आधारशक्ति नमः अनन्तधर्म ज्ञान वैराग्याद ऐश्वर्याद भक्तानमः भक्तस्योगरे ओम धाम केतु देवता सदानमः केतु देवता भक्तये नमः केतु देवाद नमः ओम बलासुस्तसंगासं धारकाग्रहमस्तको रौद्रं महाघोरं तं केतुं प्रणमाम्यहम् अस्वत्प्रजालवत्तहे सूरहस्तादधीमहि तन्नो केतुप्रचोदयात् केतुग्रह देवताभ्यो नमो नमः ध्यायामि आवाहयामि व्यावाक्यं दत्त्वा ओम नमस्ते अस्तु सर्वेभ्यो ये देहा पृथिवी मनो ये अन्तरिक्षे ये देवेभ्यः सर्वेभ्यो नमः सर्वराज देवता मूर्तये नमः ध्यायामि आवाहयामि व्यावाक्य अर्घ्यं दत्त्वा आचार्यः इति संगासन देवतासनाधर्मः संघदेवतामूर्तये नमः संघदेवताधी नमः इति पूजयेथे आधारशक्ति अनन्तधर्म ज्ञान वैराग्याद ऐश्वर्याधर्मः रत्नाधर्मः भक्तस्वोगरि शङ्खमूर्तये नमः संघदेवताधी नमः ओम इति मूलमन्त्रेण इति आवाहमुद्रा प्रदर्श्य ओम ऐं क्लौं उमादे नमः ऐं क्लौं गौरी नमः ऐं क्लौं गङ्गाय नमः ऐं क्लौं ग्रहणाय नमः ऐं क्लौं अम्बिकाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ऐं ह्रीं सौं ऐं क्लौं ऐं नगवाराय अम्बिका इति संघमूर्तये नमः ध्यायामि आवाहयामि पंचकन्याय विद्महे भवामानाय धीमहि तन्नो संघ प्रचोदयात् अस्मिन् समस्त देवता इति पूजयेथे पंचपात्र तीर्थ अर्घ्यदलेन सर्वासन देवतासनाधर्मः सर्वदेवतामूर्तये नमः इति विग्रहेत् पूजयेथे ओम आधारशक्तये नमः अनन्ताधर्मः धर्माधर्मः ज्ञानाधर्मः वैराग्याधर्मः ऐश्वर्याधर्मः रत्नाधर्मः रत्नस्योगरी ओम सर्वासनाधर्मः ओम सर्वमूर्तये नमः ओम धाम सर्वाद नमः ओम राघवे नमो नमः ओम नः प्रजाय विद्महे पद्महस्ताय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात् ओम अर्धराजं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्तनं सिंहिहार्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् राघवे नमो नमः ओम नः प्रजाय विद्महे भक्तहस्ताय धीमहि तन्नो राहुः प्रचोदयात् राहुं कृष्णवर्णं गिरीरिणं नीलसिंहासनस्थं दिविभुजं दक्षिणाभिमुखम् ओम शूर्पाशासनस्थं करालवक्त्रं खड्गसर्णवरधरां पूर्वदेशाधिपतिं पाडली गोत्रजं आङ्गीरसादिशं
जगदीशन्दसं सुहासिनीं शक्तिपत्नीपुत्रपरिवारसमेतं अधिदेवता सर्पसहितं प्रत्यधिदेवता निरुरुधिसहितं ग्रहमण्डले प्रविष्टम् अस्मिन् अधिकरणे आदित्यग्रहस्य निरुरुधिदिग्भागे कृष्णतूम्रसूपाधारमण्डले प्रतिष्ठितं कृष्णवपुषं कृष्णाम्बरधरं कृष्णकन्दानुलेपनं कृष्णमाल्या कृष्णसिंहरथारूपं कृष्णचक्रध्वजान्वितं मेरुम् अप्रत्यक्षनिर्वाणं दक्षिणाभिमुखं योगकारकत्वं भगवन्तं मासधान्यस्योपरि राहुग्रहं ध्यायामि आवाहयामि अधिदेवता सर्वं ध्यायामि आवाहयामि प्रत्यधिदेवता निरुरुधिं ध्यायामि आवाहयामि अधिदेवता प्रत्यधिदेवता सहितस्य राहवे इदमासनम् इदमर्चना ओम राहवे नमः स्वल्पानवे नमः आदित्यचन्द्रदिवेशने नमः कुजङ्गमाय नमः सिंहिदेशाय नमः गुणवते नमः रात्रिपदीपीडिताय नमः अहिराजे नमः शिरोहिनाय नमः विषधराय नमः महाकायाय नमः ओम महाभूताय नमः ओम ब्राह्मणाय नमः ओम ब्रह्मसम्भूताय नमः ओम रविकृते नमः ओम राहुरूपत्रते नमः इति गन्ध पुष्प अक्षतान् समर्प्य ओम केतुग्रहदेवताभ्यो नमः इति पूजयेत् ओम आधारभक्तये नमः अनन्तकरुण ज्ञानवैराग्य ऐश्वर्यादरत्नाद नमः तत्त्वस्योपरि केतुग्रह देवदासनाय नमः केतुग्रह देवतामुक्तये नमः ओम अस्मत्प्रजाय विद्महे शूलहस्ताय धीमहि तन्नो केतुप्रचोदयात् पलाशपुष्पसङ्गासं धारकाग्रहमस्तः रौद्रं रौद्रं महाघोरं तं केतुं प्रणमाम्यहम् केतुग्रह देवताभ्यो नमः ओम केतुं रक्तवर्णान् ग्रीहिणान् कृत्रासनान् त्रिभुजान् मध्यदेहान् अन्तर्वेदि देशाधिपतिं दिविबाहुं कथधरान् जैमिनी गोत्रजान् पैडीनसगोत्रान् गौतमारिषान् विकृति सन्दसान् अभिजित् नक्षत्रे जातान् अधिदेवता ब्रह्मसहितान् प्रत्यधिदेवता चित्रगुप्तसहितान् ग्रहमण्डले प्रविष्टान्